নমো ভগবতে নমো ভগবতে নমো ভগবতে वासुदेवाय। यथा मंगलाचरण वागीशायस्य वदने लक्ष्येषु च वक्ष्यसि जसते हृदय वसति तनुसिंहं भजे विश्व सर्वदिवा लक्षणम्। हाँ, श्री कृष्ण के परद्याम जगद्याम नमामि तत् माधव माधव वश्च सर्वसिद्धि विनायते वंदे परस्परत्यं परस्परं प्रियलोकं मूकं करति वाचलं पंगु लंघयते गिरि जत्कृपाहदमः वंदे परमानंद हो माधव जो ब्राह्मण रुद्रडं स्तुतन्ति दैवस्तव देवसंग पद पश्यन्ति जो सामज्ञ ध्यान अवसते गदगदे मनसा पश्यन्ति जो योगिना जसते न बुद्धिसुरासुर गण देवाय स्तुते नमः नारायणं नमस्कृत्यं नरचैव नरोत्तमो देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत् निर्गलं कल्पितं फलविमुखाविदर्भयुक्तं पिबतं भागवतं रसमलयं प्रभु। विंश अध्याय एकादश स्कंद विंश अध्याय भगवान उवाच बोल वृंदवार हरि बोल कहन्ते प्रभु भगवान शुण हो भक हत प्रधान जे जन आत्मा तत्व ज्ञान अनुभव रे हे विचक्षण विमल मति धीर वाणी जगत माया मात्र जानी से ज्ञान देहि मो चरणे भावे खटिबे हे भृत्यपणे मते वांछित ज्ञानी जीव मो ज्ञान प्रिय इष्ट धन मोर चरणे हे इष्टमणे ज्ञान ज्ञान विज्ञान दृढ़ मणे एणु मो ज्ञानी हि प्रियतम केहि नुहंती हि तार सम से मते ज्ञान बंध धरे सकल कर्म परिहरे तीर्थ गमन जपदान जगे देवता आराधन ए कोटि कोटि हि व्रत धर्म ए आदि जेते हे पुण्य कर्म नाना प्रकारे हे तप करी ज्ञान कला को नहे सरी उद्धव यहाँ बुझी मने तु मते भव तत्व ज्ञाने मते भजिले हे दंडे मते भजिले हे मते भजिले हे खंडे ब्रह्म एबे तु छाड़ सर्वधर्म ज्ञान मार्ग रे हे कर आशा मो पादे रही भरसा पूर्वे अशेष मुनि गणे ज्ञाने से विवे हे मो चरणे संशय छाड़ी ही सुध मने गमिले वैकुंठ भुवने उद्धव देख हे संसार स्वभावे त्रिगुण विकार ए सर्वमाया नाना मते आस्ते करती ही सर्वचिते ए माया प्रलय न थाई पूर्वे तो केहि ही न जानई मध्य विलसे हे नाना रूपे जगमोहनी हि माया कल्पे एणु ए आदि हि मध्यंत केवल माया मात्र सत्य उद्धव कृष्ण वाणी शुणी ज्ञान महिमा परिमाणी
ଜ୍ଞାନ ବୈରାଗ୍ୟ କର୍ମ ଯେତେ ଉଚ୍ଛିଲ କୃଷ୍ଣ ପାଦ ଗତେ। ଉଦ୍ଧବ ଉବାଚ ବୋଲ ପ୍ରାନ୍ଦବାର ହରି ବୋଲ। हे विश्वेश्वर नारायण अनादि पुरुष पुराण तु विश्वरूपी विशेष विश्वदेही भक्ति लक्षण मते कह विशुद्ध विज्ञान कारण जहाँ वांछित मुनिगण घोर संसार माया भ्रमे मुहि तृषित पथ श्रमे तोपाद पद्म छद्र प्राय शीतल मधु धारावह तोपाद पद्मे हे मोर आशा भवाधु तरहणे भरसा मुमूढ़ निज पथ हुड़ी भ्रमई अंध कोपे पड़ी एकाल सर्प म शरीरे कोपे दंशन निरंतरे अळप सुखे हे तृषा घोर केमन्ते होई विबुधार तुनाथ शरण सोदर एकरूपे कृषाहारे उद्धर तोर वचन सुधासार वरसा कर मोर शिर हेमन्ते भक्ति वाक्य शुणी हसी बोलती चक्रपाणी। भगवान उवाच बोल प्रणन्दवार हरि बोल। शुण उद्धव समरथ जे पूर्वे इतिहास कथा गुरु पांडव युद्ध अन्ते एकथा विस्मर अग्रते पंडु कुमर युधिष्ठिर धर्म से जिणिहिला समर ज्ञाति बांधव कुल क्षेत्रे व्याकुल संशय हृदये उछिला मोर दिव्यमान जे प्रश्न भीष्म सन्निधान से मुख्य धर्म जहाँ कही श्रवणे शुणी अच्छी मुहि एते तु सावधाने शुण भक्ति वैराग्य मुक्ति ज्ञान भीष्म बदनु अच्छी शुणी शुण कहिबा परिमाणी प्रकृति पुरुष महत जे अहंकार पंचभूत मात्र इंद्रिय एकादश त्रिगुण घेनि अष्टाविंश जगत कारण समस्ते शास्त्रे कहन्ति नाना मते बुद्धि विवेक अनुमते विचारी जानी बा साक्षाते जे तत्व ज्ञान मोर मत ताबिनु किछि नोहे सत्य ए तत्व ज्ञान पुरातने जगत उत्पत्ति कारण एबे कहिबा वीर शुण भक्ति लक्षणर गुण जन्म मरण ए जगते दुखे संतोष आदि जेते आओ अत्यंत मध्य परिमाणी ए सर्व मिथ्या बोली जानी जहाँ को आदि मध्यन्ते निवास न देहे कि जगते से सत्य ज्ञान तत्व जान अधिक मिथ्या परिमाण नयने देखि शुणी कने जे अबा करी अनुमाने विकल्प संकल्प कारण विचारे नोहे हे प्रमाण कर्मर फल होए जगते कर्म सरिले हे होए हते स्थावरु ब्रह्म लोक जाए कर्म सरिले हे हुंती खेए एणु अनित्य परिमाणी बोलती भावे हे रहे प्राणी पूर्वे मु कहिथिली तते भक्ति जोग ही जे मते जे भक्ति मुक्ति हिर कारण एबे कहिबा वीर शुण मोहर कथा मृतवाणी जे श्रद्धा चिते हे नित्य शुणी बदने कर कीर्तन सुस्वर गीते हे अनुक्षण मोर प्रपूजारे हे कमति आदरे करे हे नाना स्तुति मोर
ମୋର ବ୍ୟାପରେ ହେ ତତ୍ପରେ ଷଷ୍ଟାଙ୍ଗ କରେ ହେ ନମସ୍କାରେ। ଉଦ୍ଧବ ଯେ ମୋହର ଭକତ ଅଧିକେ ପୂଜା କର୍ମରତ। ମତେ ଦେଖିବ ସର୍ବଭୂତେ ନିରତେ ଥିବ ପ୍ରାଣୀ ହିତେ। ମୋର କାରଣେ କର୍ମ ଯେତେ ଆଦରେ କରୁଥିବ ନିତେ। ମୋର ମହିମା ଯେତେ ଗୁଣ କୀର୍ତ୍ତନ କରୁଥିବ ପୁଣ। ଅଧିକ କର୍ମ କରି ଯେତେ ଅନ୍ତରେ ସମର୍ପିବି ମତେ। ଆଶା ନ କରି କର୍ମ ଫଳେ ଶରଣ ମୋ ପାଦ କମଳେ। କର୍ମ ମିଳିବ ଯେତେ ଭୋଗ ମୋ ପ୍ରୀତି ଅର୍ଥେ ପ୍ରୀତି ତ୍ୟାଗ। ମୋହର ଅର୍ଥେ କରି ପୁଣ୍ୟ ଯେ ବ୍ରହ୍ମ ଯଜ୍ଞ ତପ ଦାନ। ଅର୍ପଣ କରି ସର୍ବମତେ ବ୍ରହ୍ମ ଆନନ୍ଦମୟ ଚିତ୍ତେ। ଦେହେ ଜୀବନ ଦେଇ ମତେ ବନ୍ଦିବ ମୋର ପାଦଗତେ। ଏ ସର୍ବ ଭକତି ଉପାଏ ଯେ ଅବା ସାଧେ ନିଜ ଦେହେ। ତାର ଭକତି ମୋର ପାଦେ ନିଶ୍ଚୟ ହୁଅ ପ୍ରମାଦେ। ତାର ସାଧନା ସିଦ୍ଧି ଯେତେ ମତହୁ ନାହିଁ ନା ଜଗତେ। ଯେ ପ୍ରାଣୀ ମୋହର ଚରଣେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱେ ନିମିଷେ ଅବା କ୍ଷଣେ। ମନ ନିଶ୍ଚଳ କରେ ଯେବେ ଜ୍ଞାନ ବୈରାଗ୍ୟ ଲଭେ ତେବେ। ମୋ ପାଦ ଭକ୍ତି ବୋଲି ଧର୍ମ ଦେଖାଏ ଆତ୍ମା ତତ୍ତ୍ୱ ଜ୍ଞାନ। ହୃଦୟ ଭକତି ଉଦୟ ବୈରାଗ୍ୟ ଜନ୍ମ ହୋଇ ବିଷୟ ମଣିମାଦି ଇଷ୍ଟନିଧି। ନିକଟେ ଥାନ୍ତି ନରବଧି ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଉଦ୍ଧବ ଯୋଡ଼ିବେନି ପାଣି। ବୋଲ କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ ନାଥ ଶୁଣ ଭାବଗ୍ରାହୀ। ଉଦ୍ଧବ ଉବାଚ ବୋଲ ହରି ବୋଲ ତୋହର ଅଭୟ ଚରଣେ ମୁହିଁ ପୁଛଇ ଦାସପଣେ। ଯମ ନିୟମ ସମଦମ କେତେ ପ୍ରକାରେ ଯଥାକ୍ରମ। ତିତିକ୍ଷା ଦୃଷ୍ଟି ତପଦାନ କହ ହେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ। ଶୌଚରତ ସତ୍ୟ ତ୍ୟାଗ ଧନ ଦକ୍ଷିଣା ଯଜ୍ଞ ଭୋଗ। ପୁରୁଷମାନଙ୍କର ବଳ କି ଦୟା ଲାଭ ଆଦି ମୂଳ। କି ପାପ ବିଦ୍ୟା ଲଜ୍ଜା ସିରି କି ଦୁଃଖ ସୁଖ ନର ହରି। କେ ମୂର୍ଖ କି ରୂପେ ପଣ୍ଡିତ କେ ସାଧୁ ମାର୍ଗେ କେ କୁପଥ। କାହାକୁ ବୋଲି ସ୍ୱର୍ଗଲୋକ କେ ଅବା ଅଟ ହୋଇ ନରକ। ଧନାଦ୍ୟ ଜାଣି ବାକେ ମତେ କେ ଦୁଃଖ ଧରି ଜଗତେ। କାହାକୁ ବୋଲି ବନ୍ଧୁ ଘର କୃପଣ କେ ଅହବା ଈଶ୍ୱର। ଏ ଆଦି ପଚାହାର ଯେତେ ହୋ ନାଥ କହ ଦୟା ଚିତେ। ମୋ ଚିତ୍ତେ ସଂଶୟ ପ୍ରମାଣୁ ଏ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲି ତେଣୁ। ଯେ ଅବା ଘଟେ ଯେଉଁ ମତେ ମୋ ନାଥ କହ ଦୟା ଚିତେ। ପୁରୁଷ ହିଁ ଚକ୍ରର ପାଣି ଏମନ୍ତେ ଭକ୍ତ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଚିତେ ସକଳ ଅବଧାରୀ। କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦଇତାରି ଭଗବାନ ଉବାଚ ବୋଲ ହରି ବୋଲ। ଶୁଣ ଉଦ୍ଧବ ଏକ ଚିତେ ଯେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଲୁ ମତେ। ବଚନ ମଧ୍ୟ ସତ୍ୟବାଣୀ ନିର୍ଲୋଭ ପର ଧନେ ଜାଣି। ଲଜ୍ଜା ସକଳ ସଙ୍ଗ ତ୍ୟାଗ ଧନ ସଞ୍ଚୟ ବୈରାଗ୍ୟ। ମୌନ ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ ଗୁଣ ସ୍ୱଇଚ୍ଛା ଆସକ୍ତି ଲକ୍ଷଣ। ଜୀବେ ଅହିଂସା ଲଭେ କ୍ଷମା। ଯମ ଦ୍ୱାଦଶ ଏ ମହିମା ଶୌଚ ତପ ଜପ ହୋମ। ଆନନ୍ଦେ ମୋହର ଅର୍ଚ୍ଚନ ଆଚାର୍ଯ୍ୟ ସେବା ତୀର୍ଥ ଗତି। ସଦାରେ ପୂଜିବ ତିଥି
सकल चेष्टा परहिते सन्तोष बहलिम्ब चिते नयन द्वादश जान एणे जीवर परित्राण खेय नियम बेनि पथे जेबाचरे हे शुद्ध चिते जमरे जम मुख्य संग होई नियते काम नाल भई ମୋ ଦେହେ ଥିବ ବୁଦ୍ଧି ସମ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସଂଯମର ଦମ ଜୁହାଇ ଉପସ୍ଥ ଜୟ ତୃତି ତିତିକ୍ଷା ସର୍ବ ଦୁଃଖ ଶାନ୍ତି ପରକୁ ଦଣ୍ଡ ତ୍ୟାଗ ଦାନ ତପ ସର୍ବ କାମ ବର୍ଜନ ନିଜ ସ୍ୱଭାବ ଯେବେ ଜିଣୁ ଶୌଚ ବୋଲି ତାକୁ ଭଣୁ ସମାନ ଦୃଷ୍ଟି ସର୍ବଭୂତେ ଏ ସତ୍ୟ ପଦ ମୋର ମତେ ପ୍ରିୟ ଆବରହ ସତ୍ୟ ଯେହି କବି ବୋଲନ୍ତି ରତ ଏହି ସକଳ କର୍ମ ଫଳ ତ୍ୟାଗ ଶୌଚ ଲକ୍ଷଣ ସ୍ୱଭାବ ସଂସାରେ ସନ୍ନ୍ୟାସ ଧାରଣ ଉତ୍ତମ ତ୍ୟାଗ ଲକ୍ଷଣ ଧ୍ୟାନାଦ୍ୟ ବୋଲି ଶୟଳେ ଯେ ନିତ୍ୟ ଇଷ୍ଟ ଧର୍ମ ପାଳେ ମୁଁ ଯଜ୍ଞ ରୂପୀ ଋଷିକେଶ ଦକ୍ଷିଣା ଜ୍ଞାନ ଉପଦେଶ ସୁଦୃଢ଼େ ପବନ ଧାରଣ ପରମ ବଳ ଲକ୍ଷଣ ଭୋଗମୟୀ ସୂର୍ଯ୍ୟ ଭାବ ମୋର ଭକତି ବଡ଼ ଲାଭ ପ୍ରାଣୀ ବିଷୟ ଏବଂ ଭୋଗ ବୁଦ୍ଧି ନକରେ ସେ ବିଦ୍ୟା ପ୍ରସିଦ୍ଧି ନିନ୍ଦିତ କର୍ମ ଯେ ଡରଇ ଉଦ୍ଧବ ଜାଣ ଲଜ୍ଜା ସେହି ସକଳ ଭାବେ ହେ ଅନ୍ନପକ୍ଷେ ଏ ଶରୀର ଲାହା ଭଟି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ସମେ ଯେ ଦୁଃଖ ସୁଖମଣି ସେ ମହାସୁଖୀ ନିତ୍ୟ ଭଣି ନିରତେ କାମ ଲୋଭ ସୁଖ କାହାକୁ ବୋଲି ମହାଦୁଃଖ ଯେ ଆତ୍ମା ବନ୍ଧ ମୁଖ୍ୟ ଜାଣେ ସେ ପ୍ରାଣୀ ପଣ୍ଡିତ ବଖାଣେ ଦେହେ କଳତ୍ର ବନ୍ଧୁ ଘର ଏଣେ ଯେ କରେ ହେ ଅହଙ୍କାର ତାହାଙ୍କୁ ମୂର୍ଖ ବୋଲି ଜାଣି ହସି କହନ୍ତି ଚକ୍ରପାଣି ମୋର ଭଜଇ ଯେ ମତେ ଭଜଇ ଯେ ମନ୍ତ ଉତ୍ତମ ପଥ ଏ ଜଗତ କ୍ଷଣେ ଚଞ୍ଚଳ ହୋଏ ଚିତ ଉଦ୍ଧବ ଜାଣ ସେକୁ ପଥ ଯାର ଉଦୟ ତମ ଗୁଣ ସେ ପ୍ରାଣୀ ନରହକ ଲକ୍ଷଣ ପ୍ରାଣୀ ପରମ ବନ୍ଧୁ ମୁହିଁ ଗୁରୁଙ୍କ ପ୍ରାୟ ହିତ ବହି ଉଦ୍ଧବ ଏ ଉତ୍ତମ ଘର ଅଟେ ମନୁଷ୍ୟ କଳେ ବର ମୋ ସର୍ବ ଗୁଣେ ଯାର ମନ ତାର ସମୀପେ ସର୍ବଧ୍ୟାନ ଅଭାବେ ଯାର ଚିତ୍ତ ନାହିଁ ସଂସାରେ ଦରିଦ୍ରଟି ସେହି ଅଛି ଅଜିତ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଯାହାର ସଂସାରେ କୃପଣ ସେ ନର ତ୍ରିଗୁଣ ସଙ୍ଗ ହଜାର ନାହିଁ ଉଦ୍ଧବ ଈଶ୍ୱରଟି ସେହି ଯେ ପ୍ରଶ୍ନ କଲୁ ବୀର ତୁହି କହିବି ବୁଝ ମନ ଦେଇ ଅଧିକେ ବିଶେଷ ବିପନ୍ନ ପ୍ରସ୍ତାବେ ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ सकल भूते हे गुण दोष उद्धव देखी बाटी तोष गुणर दोष हीन देखाई उद्धव गुण से बोलाई बोलई दास जगन्नाथ श्री एकादशे हे भागवत उद्धव पुछिले जे मते श्रीकृष्ण कहिले ते मते सुजने शुणी मन स्थिरे मन बुड़ संसार सागरे
ଏଣେ ସନ୍ତୋଷ ହକର ଚିତ୍ତ ମତୁମ୍ବ ବୃତ୍ୟ ହଙ୍କର ବୃତ୍ୟ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସ୍ୟା ସଂହିତାୟାं ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ବିଂଶୋऽଧ୍ୟାୟ एकविंश अध्याय एकादश स्कंद एकविंश अध्याय आउधव कृष्ण मुखु चाहि बोल ईशिरे हे कर देई उद्धव उवाच बोल ब्रह्मांडवार हरि बोल भोरनाथ देव तोर वाणी विधि निषेधे हे मार्गे भणी सर्व विषय नाना भेदे कह गुण दोष बादे स्वर्ग नरक बेनि मार्गे विधि निषोधि कर्म भोगे कर्म साधिले हे बेनि मते अंगे अन्ते गमन्ति हि बेनि पथे एदेव जगत ईश्वर संसार चक्र मूलाधार एवेद सर्वभूत आखि बाह्य अंतरे कर्म साखी ओम भूर्भुवस्सुः तस्य विदुर्वरेण्यं भर्गदेवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् शान्ति शान्ति पृथिवी शान्ति मालमूलादिशक्ति ओम नमो भगवते वासुदेवाय क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपीनाथ वल्लभाय ओम नमो भगवते वासुदेवाय।